सुन सुन रे सुन साहेब राधा लागी मो जीवन जीवा सुन सुन रे सुन साहेब राधा लागी मो जीवन जीवा ए धन आनबु जताके डाकी धन रही छै नटाकी आजु दिन केते गल मोरी जिमी गो डॉक्टर देला न देखी आजु दिन केते गल मोरी जिमी गो तुती डॉक्टर देला न देखी दादा साथी दादा साथी जादे जा आजु दिन केते गल मोरी जिमी गो डॉक्टर देला न देखी आजु दिन केते गल मोरी जिमी गो तुती डॉक्टर देला न देखी आगो राधा के करी मुई प्यार जिंदगी हेला मोर बेकार बलांगीर बुल्ला वाल्टर सारी देली गो नहीं छाड़ू छे मोर बेमार ओए जे केन केन हॉस्पिटल देखलु बलांगीर गनी बलांगीर काके प्यार करू छ जे तमे तो जानू छ जे हे राधा परर घर टुकेले बियासिया हला न बिला झिलार मा तमरा ते छंगे न के है जहर मन जहन रोसे ताहा के मोली फूल फूल वासे सखा से बुढ़ी हो के साणी हो मोर माई एक मोर आंखी झुली दउ छ आगो राधा के करी मुई प्यार जिंदगी हला मोर बेकार बलांगीर बुरला वाटो सारी देली गो नहीं छाड़ू छे मोर बेमार केंता बोतरे से कोला काना गो जीवन बनाना ओ धाती नियम केंता बोतरे से कोला काना गो जीवन बनाना मोर धाती नियम ए धनो आनबु जखो दे डकी धन रही छै नटकी आजु दिन केते गल मोरी जिमी गतुती डॉक्टर देला न देखी आजु दिन केते गल मोरी जिमी गतुती डॉक्टर देला न देखी आगो हाय रे मोर धन देखाल सपन केते लाड़े गेल पियाला मते रे सर पयजन के अछो मते 20 टिके हेले दे दियो 20 पी करी मोर जीवनटा हारी देमी एक दिन गान लोग कति बुढ़ाबू 20 मांगी खूब छे तक बात बुती मांगले लोग दासुन ई 20 मांगले दबी होय गो 20 पी हॉस्पिटल तो नहीं दिए ना 20 के दियो आज यहां पहले और ई लोग के मांगू एबे गोटे गोटे लोग अध्यापी चक एमएस हॉस्पिटल में मिलसी मृत्यु संजीवनी एगा तो मांगले नहीं जबरदस्त और ई 20 मांगू छु गान लोग खेबुआरी गान लोग बुढ़ाबू नहीं आगो हाय रे मोधन देखाला सपन केते लड़े गेल पियाला मते रे स्लो पयजन दिही सारा म जाउ छे तती गो तुती करू छे मुई रो करबा की मोर दिही छी देखबो दुती चेक कर और उठा कैंसा
पूछी ये सब चेक करसी केते डिग्री जब चगला के देख 3 मिनट देख हला नया बता हां गेट अच्छा अच्छा पीसी वाला ली भेजवा दे डॉक्टर के नहीं बोल चुके डॉक्टर ही तो के डॉक्टर घिची नहीं पारबा ना उठा ले तो भेजवा सामान नहीं थी बांधता ए पुआ ए देख इटा जे 25 যাচ্ছে দেখ আর ডোর আনছি বলছে হরে যদি জ্বর মুন আনলে তো লালগিরা ঠিকতা না হ্যাঁ এটা তো জড়ি বাহার উঠে नहीं पिया জ্বর আনুছে দেখ নুয়ে फारी छे बेले मोर दिही के छी देखो केनता तोतु छी के गो फारी छे बेले सिंगल फिक्स लालगिरा और टाइफॉइड छे बेले ডবল পিক বা লাল दिही सारा मो जाउछे तती गो दुती करू छे मुई रंगद बाती दिही सारा मो जाउछे तती गो दुती करू छे रंगद बाती रखत बाती करू छे बेले तोर कैंसर गोना गोमूत्र पिया ई गोमूत्र पी के दे ई गोमूत्र पीनी ओला गाइरो काली गाइरो पिसाब पीबू बेले बाबू बोचले मर जान बुझा थोरे डकी धन रही छै नटकी आजु दिन केते गल मरी जीगो डॉक्टर देला नो देखी आजु दिन केते गल मरी जीगो डॉक्टर देला नो देखी आज साथी आज साथी आज साथी अरे आजु दिन केते गल मरी जिमी गो डॉक्टर देला नो देखी आजु दिन केते गल मरी जिमी गो दुती डॉक्टर देला नो सखा एते गुलगुला ही देखु छे मोर दूती नहीं जोछन बोले इटा हमर दूती नहे से सखा ठीक है परीक्षा करमा आगो श्री कृष्ण बनंती सुनने सही गोप पूरे अष्टदूती अछंती रही तोर अष्टदूती नम बुझाइले धन तेबे हेब प्रति जुक्ति अष्टदूती आसी अच्छा केउ दूती दूती गो गोपपुरे गुटे नहीं दुई जन नहीं तीन जन नहीं 8 जन दूती अछन 8 जन दूती मानकर ना के कहबो से माने काना सेवा करसन जे से कथा कहबो तांकर मध्यरु केन दूती कृष्णंकर बाक्य आसीछ से कथा कहबो आगो केउ मास केउ बार डिपुण केउ तिथि थिला कह बहन आगो केउ नक्षत्रटी थिला कृष्णंक पासरे गो प्रवेश होइल ए कथा बुझाओ भाला दूती सही निहले घर के पोला केन बार थिला केन तिथि केन नक्षत्र थिला कृष्णंकर पाखरे पहुंचिला बलके जे से तिथि लगन सब किछि कह एंता लोक का बोलसो जानसु ए मा क्या बोलसन पुता आगो ई मूर्खर आगरे सभा पाए की गो ताकू देले गुआ पानो अति मूर्ख आगे पढ़िले की हेबो सात खंड रामायण
মূর্খর আগরে স্বভা পায় কি গো তাকু দেলে গুয়া পান অতি মূর্খ আগে পড়িলে কি হব সাত খণ্ড রামায়ণ কি ভাষা আগে পড়ো পুরাণার ভাষা হলা ভুইসর আগে যদি পুরাণ পড়ু হে আর কেডা সুরতাবা আগো মকরা গুণী কি বসন হইবা বাঞ্ছ কি হেব চন্দন হয় চন্দন সুয়াসিনা ভজে গোরা গো রাম কৃষ্ণ হরি হ হ ইকাক কি সুমরে রাম গো সজনী কাক কি সুমরে রাম শুয়াটে যদি পুষি থিব বলে হরি নাম ভজ বলে বস কুয়া গুটে পুষব যে হরি নাম বলে ভজবা তা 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 করে তার দিন কলে ଯିବା কুয়া কলা কুয়া তো ये सुआ पोसले जे हरि नाम भजवा नहीं सुआ पोसबाटा केते पाप जे सोर पहुंचु के শুয়া পুষবটা পাপে হে ছুয়া বেলে পণকা তো पणकाने से मेटू रे এ মা সবু চেরে পশু কুটার হে মেটু কে নে পশবু কাহলা क्या हला ये মোর পিলা গোটে গোটে বলি পিলা নাকিনি গোটে বলি ওকে মিটু গোটা আনি দেবু গো বাপা বলি করি চার দিন পিলা খেইনি পিনি ব্রশ নি করি সুইলাটা সুইথিলা যে আমার ম্যাডাম কহলে ইয়া হো গোটে বলি ফুলি ফুলি করে পিলা গোটে পেছো মন করুছে মিটু গোটে রে আনি দিও দুইটা বাবু বাবু আর তেনকে মুই গনিয়ার খুব বাঁধন পালি নু মিটু 350 টাকা দেনে লড়কি মিটু গোটে আনি ও 350 টাকা দিলো সে মিটু লাগি যে সিও গো বুয়ার মোর পিলা লাগি সমুসা তেলিয়া জিনিস বলো মোর পিলা के जे तेलिया जिनिस रे मिटू लगी स्पेशल হ্যাঁ खेला खेला मने करा भूसका हला के तो मन मा सब दिन गधाई গধা হয় दिन गोटे दला पिंजरा के खुरिए तो बुर कर उड़ी गला और गला गछे बसरा केहर करूछे मोर मम्मी तू मिटू करे कहिया बाबुआ मिटू টেহের টেহের हिसाब करले जे 6313 टमार सियो खइथिला 6313 টাকা ओए सबु काम हम करबो मेटू पोसा भारी पापे केनता बोलो पापा पहले जोथ जे गुडा गुडे बने करी तार मा जदी अंडा उंडी पाथिबा सा जदी जन्म लाई तार मान नु साके छणे आनु छन हां हां केडे बड़ पाप मा गुना हे गला हे दिन मु पेटू पोसा पड़ी हैं बी नंबर ती आनु छन ताके पिंजरा भीतरे भरी दउ छन बा जल भीतर भरला ताके जनता की चहल करे भरला आंटी तार मां बुआर सोर बुल्ला पक्षी हेले भी तार गुडे प्यार अछि अच्छे हैं जे तार प्यार मोहब्बत के छानी दो जमा त करे कहां कले हां कर हां बोलबा पिला गो যে মই তমকু জানা পড়ি যে সেটা কহ সদনি এন্তা কলি লাগলে তো 7 দিন 7 রাত হলে বি ডোনা আগই দুতিকা বইলে আহে মোহন কহু অতি অষ্ট দুতির নাম পুরা গুট গুট করে বুঝে করে কহ হ্যাঁ হ্যাঁ আগই দুতিকা বইলে আহে মোহন কহু অতি অষ্ট দুতির নাম নাম ইমা অরূপা দুতি যে স্বরূপা দুতি দুতি আগো জ্ঞান রূপা দুতি জ্ঞান দিয়ন্তি তিনটা হেলে আগই প্রেম রূপা দুতি প্রেম করন্তি চারটা হেলে চম্পকলতা দুতি চন্দন ছেড়া দিয়ন্তি পাঁচটা আগই পুষ্পলতা দুতি পুষ্প বিছান্তি ছটা হেলে কৃষ্ণ রূপা দুতি কৃষ্ণ সঙ্গে থান্তি গো ই সেবা করন্তি রাত্র দিন সাতটা হেলে আর ই ললিতা দুতি আতি ছই মোর মাধই তোতে মুই দেলি বুঝাই ওহ এন্তা করে গোপাপুরে 8 জন দুতি ছিল যে কেন মাস ଥିଲା দেখলু গো মাস পছর আছে জন্ম ভেলা ছয়া কে মাস কে দিন হরা সুলতা বাবুয়া কার্তিক মাস ଥିଲା কেন বার ଥିଲା সোমবার ଥିଲା কেন তিথি ଥିଲା তিথি ও প্রতিপতা তিথি ଥିଲା আর কেন নক্ষত্র ଥିଲା স্বাতি নক্ষত্র ଥିଲା স্বাতি নক্ষত্র বলে আমার দুতি না সব এবে জ সজনি মোর মাই কেন দেব জ চিনা জনা হেলো হয় হয় যে শুনো কিছি কিছি দব বলে তো পিলা হ্যাঁ হ্যাঁ তুমি জানে কইব সেটা দেমি সজনি কা দব হ্যাঁ হ্যাঁ পারে মিলা হ জবাব পটা দেমি ঠিক আছে জ মাতর দেবু রে পাতে হ্যাঁ হ্যাঁ আহা দুতি কার কর ধরি বেগে আনি দেবু রাই কিশোরী গো তে কহুছি বিনয় করি সজনী গো
पिया पिला राधा को आनिबी जबाब हेला मा मोते काना ना तो देव पोलार किया गो आहा मोर दूती के सुनो राधा को आनी दे मोरा सदन गो लांच देवी मु अनेक धन दूती का गो हस्त कुरतन चूड़ी हस्त कुरतन चूड़ी आरु आनी देव परदा चारी मा फूल पड़िथिबा धरी सिया गो कानकु करन फूल आरवानी देमी हिल चपल चालू थी बुसलो सलो दूती हय गो सजनी तमे टिके बुटी अछ ओए गे खुशीर मां देखबो झियो ओए गो मां पहला कथा के बुझता परे जुझबू क्या दिन लागे तके हिल चपल आदमी में बोलछे पिला जासु क्या दिन लागी हमर पार्टी नु सबको नु बूटी मनिस बेले तुई अच्छा अछु कि नहीं एते प्यार घर बाटे फाटे एकसा फेक्सा घरे जदी भीड़ भटकाती जदी रही जीबू बोले आमे तके चिन्ही नहीं पारू हेतिर लागी हिल चपल सारे के लोगे दी थिबार भेंटी के गले धरी दी थिबार धोप जिस में ठोकी दी थी बजना कला चश्मा गोटे आमे दुरिया रू भी देखले आज हमर दीदी नहीं अच्छे गाई नहीं मोते प्लान बलान दबो पिला आरवानी देमी पुमा चपल गो पिन्ही चालू थी बसल सजनी गो काना गो आगो ई सेंदूर कहो जल बीच कहो पिता पिता आरु आनी देव कुडर लता मा सोते जुगे थिबा कथार सिया गो सते जुगे थिबा कथार सिया गो